तो सबसे पहला जो स्टेप होला वो होला लाइफस्टाइल मॉडिफिकेशन, मतलब खाना पीना और एक्सरसाइज। आजकल चूंकि डायबिटीज रिवर्सल के भी बात हो सकता। डायबिटीज रिवर्सल के मतलब होला कि चीनी के इलाज बिना दवाई के हो सकता कि ना, ओकरा के डायबिटीज रिवर्सल कहल जाला। ई सिर्फ खाना पीना और एक्सरसाइज से संभव बाटे। खासकर कम उम्र के लोगों में आजकल बहुत डायबिटीज होता। लेकिन जितना तेजी से डायबिटीज बढ़ता उतना ही तेजी से एकरा कम भी कइल जा सकता। एकर उपाय बाटे खाना पीना और एक्सरसाइज। इस सब लोग के करे के बा। लेकिन अगर खाना पीना और एक्सरसाइज करता नहीं लोग, लेकिन तबो तो चीनी कंट्रोल नहीं होकर, तब एक खातिर दवाई बाटे और इंसुलिन बाटे। नया नया इंजेक्शन आ गइल बाटे, नया नया दवाई आ गइल बाटे, जिससे डायबिटीज के इलाज बहुत आसान हो गइल बाटे। अगर चीनी भी कंट्रोल रहेला, साथ साथ किडनी, हार्ट, ब्रेन सब के प्रोटेक्ट करेला।